हंगा लागी सै, बोल्या भैंस ना बेचूं, अर बेचूंगी तो लाख तै घाट ना बेचूं। अर मैं तो बीरू तै ही कह आया, देख आइए भाई, अर थण में खराबी है। Our new कह थण की लको राख है, बता न्यू लको रहा करे, के राख रो बा, फंस गया मैं तो। न्यू आज क्यूकर भैंस धोरै खड़्या सै तू? न्यू को वो बीरू आवेगा भैंस देखण है। अर बेकण दे, इसनै थण में खराबी है। बीरू आओगा, न्यू क्यूकर आओगा बीरू? अब नोट गणेगा, फ्री में ना खोलै। के में कही सै? थण में खराबी सै, बेरा होगा ना इस बात का? बेरा है। बस तो फिर। इतनी खराबी भी ना है। बावली, जब एक थण में दूध नहीं आंता, बोल्या बहुत सुथरी है, माड़ी कहाणी है, जब इसमें कमी होगी, 80 की, 90 की, किम्मे भी जाओ, 85 की को। घणा स्याणा मत बणे तू, बिना बुझे साई दिया, मैं ना फटकण दूं। न्यार गेरूं, 4 बजे उठूं सूं, खेत में तो मैं ल्याऊं, ठीक है, मैं ना फटकण दूं। बावली लुगाई है तू, सारी हाण मेरे सर पर ना चढ़ी रहा करे, मन्नै भी कुछ मर्द माणस सूं, मन्नै मान ले। घणा स्याणा मत बणा, कदे फिर तू न्यू कह मेरी जात तार ली, म्हारा कोई आणा नहीं चाहिए। मालक सूं मैं। मालक अपनी जगह है, ये धन मेरी कमाई है। चोखा कर ले, राख लिए। अगला ब्याह तो मैं दूसरा हो जाएगा, फिर के करेगी? इसी सुथरी भैंस है, 1 लाख तै कम कोन्या दूं मैं। दूध तो पूरा है। देख, के स्याणा मेरा फलाणा आवेगा। आके देखण दे। पिंकी है। हाँ बाबू। बेटी, पो ली रोटी राटी? रोटी तो पो ली, के लाग रहे थे तम उड़ै बरंडे में खड़े होकर? सारी हाण न्यू लड़े जाओ, बता। ए के, मैं तो ना लड़ता, मैं तो वे कती गऊ बन गया। न्यू कह भैंस नै मत बेच, अर उसका थण में खराबी है, जा की डिग जा, जा की है ठीक है। अर मैं न्यू कुछ साफ बता दे, न्यू कह थण की बताइए भी, मैं नर ठोक के बेचूंगी। के बाबा तू सारी मान्या करे तू? मर्द माणस है, तू भी आच्छी बात करे, कर दे, नुआ वो करया कर, मेरी माँ तो सारी हाण कलह राखी जा। के पेच कर लिया तम? कुछ भी ना कर रही हम। ना, के मतलब बेचण लाग रहे। बेटियां की हो रही है। फिर देण दे ना माँ, तू भैंस नै बेचण लाग रहा है, किमे चली जाएगी? ए के मेरे पापा की भी मान लिया कर तू। बालक सै बा तू, क्याहें का ज्ञान ना है, अर के तू कैमरा में बोलै है, सुक्की तार दूंगी। हाँ, तू बैठ लगी हो रही सै, फिर सोच लिए। जो माँ कर दे ना, बाप कदे भी नहीं कर सकता। अर मेरी हमरा में कदे नहीं बोल रहा छोरी। भागवान है, मेरे तो सर पर तू आवे है, मेरी तो जात तारे रही है, पर छोरी नै तो अगला घर जाणा ही ना तो बकस दे। बताऊं, तन्नै तो अक्ल सै नहीं, अर गैली छोरी नै अपणी कैसी बणावेगा? बस ठीक है, मैं हाथ जोड़ूं करत। सतपाल। हाँ ताऊ। या कित गा तेरा बाबू? भीतर है ताऊ। बुला बेबे एक बार। आज बुलाऊं। माए। ए, हाँ। मेरे बाबू नै बोला है। हाँ, के कह सै? भैंस के कह था वो बेचूं हूँ। बेच देंगे। 1 लाख की सै भैंस। 12 किलो दूध। उसनै तो बुला ले, अब तू आपै बोल बतावेगी। मैं क्यों ना बता दूंगी, वो ढाला बतावेगा। लुगाइयां तो भैंस बेच क्या करे? क्यों? लुगाइयां के बोल होया करे। वो क्या कर, मैं कोन्या। तन्नै भैंस लेणी सै अक घर का हिसाब किताब करणा आया है? की जरूरत ना सै, यो अपणा कानून कायदा अपणे घर में चलाइए, वो सै कोन्या अड़ै। जैसे। और तो न्यू कहती आड़े सै, या न्यू कह आड़े कोन्या। भैंस तो के बारे में बूझनी थी, मैं बताण लाग री। चलती है कोन्या के उसके घर में? मेरा ना फेट्या भी कोन्या कित गा रे। हाँ, छोरी। अरे माँ, तू झूठ क्यों तो बोल दी? मैं भी झूठी बणा दी। मेरा बाबू भीतर ना था। फालतू मत बोल, थप्पड़ मारूंगी खींच के। मार तो देवै है तू जब भाई। ए बेटी, तू रहण दे। मैं डरता नहीं लिकड़्या बेटी, मेरी इज्जत तारै अर आप्पे मोल बता दिए। अगले नै तो बता धार देख दिया कि ना, कमरा मालिक ना रहण दे। रै बाहर तो मेरी माड़ी मोटी हवा बणा ले, तू सारे क्यों बदनामी पर चढ़ा रही है मन्नै? तू चढ़वावै सै, तन्नै क्याहें का ज्ञान हो तो मैं कितै भी ना बोलूं। रै मन्नै सब क्याहें का ज्ञान है, पर के करूं, तू ज्ञान मन्नै बरतण तो ना देती बेटी, मैं बाहर चल बाबू, चल, या न्यू वो करे जागी, चल। मैं बाहर जाऊं बेटी। देख, देख, के सूधी बन रही है। छोरी भी इसे चंडी बनेगी। ओहो। अरे, हाँ भाई। इतनी मेहरबानी तो नहीं करती। अरे, ए, कुत्ते पाड़ेंगे तन्ने। भाई, बेरा तो सब क्याहें का है, पर जुकर गाड़ी चालै न्यू, मैं तो कुछ ना बोलता। भीतर था भाई मैं, अर सुन लेगी तो भी आड़ै न्यू नहीं बेरा कितनी भूंडी बक देगी। अरे गऊ गार में धसगी, दब्या तो करै, फेर इतना दब्या करै जुकर तू दबै है। भाई ढूंढ बसाणा सै, ठीक सै। ढूंढ तो दुनिया बसावै सै। भाई इतना भी नहीं दबणा चाहिए बीरबानी का। मैं ना दबता, साले ऐसे खूंटे ठोकूं हूँ, बोलते ही साथ है। भाई होणा तो नहीं चाहिए, पर कोन्या, मेरी माँ तो इसी घुट्टी प्या राखी है, मैं तो दबता ही आ गया जिदन तै ब्याह्या था। भाई बेचे तो ठीक सै, ना तो रहण दे, तन्नै और भतेरी म्हैस। अरे, अरे, तू तो लगने लगा कि शायद मेरा नून का लिकड़ आवैगा बरंडा म्ह तै। मेरी तो जात सी उतर गई, मैं तो बाहर जाण का भी उल्टा ही भीतर बड़ गया। बड़ा भूंडा काम करया भाई बीरबानी नै, अर तू नहीं कर सकता। मैं भी बेरा ना किसा दिमाग सै। आए बेटी, के कर रहा है? देखो बाबू, ये मेरी माँ कितनी बिंदी ले रही फिर दुकान पर तै। ये सब तेरा भला हो गया, इतनी बिंदी है? और देखे कितनी वो पैर है या, जब ला ले है, नए नए सूट का डारिया ला ले है। मतलब ये लड़की रह रही है। शर्म कोन्या बेबे इसकै, न्यू नहीं। हाय। हाँ। छोरी, ये किने धर दी के आगे? मैं कोन्या कहता कुछ। आड़ै धरी थी, तू ले आई होगी दुकान पर तै, आड़ै धर के जा रही थी खाट पे तू। हाँ, ये अपना। मैं ना कहता कुछ। तू क्यों ठा रही है इन्नै? ठाऊंगी क्यों ना, लाण के तो मेरे दने, और लावा तू बुढ़ापे में। आए, मैं रांड हो रही सूं। किसा सादा बौला है, इका सुहाग तो सारे ढाल का मैं करूंगी। फिर इसी इसी लगाया करें। इतनी बोला तू। मेरे बाबू की तो हूँ तो इज्जत आ रहा तू मेरे बाबू की। इतनी बोला तू। हाँ। इतनी बोला तू। इतनी बोला तू। इतनी बोला तू। इतनी बोला तू। जाए रोए। मारू तो मैं ही कह। और ओछड़ा तू है तेरे बेटी है मेरी, मेरा दर्द हो तो इसका लागे सै। ले मैं तेरे बैठाऊंगी। ना, ना, मैं कुछ नहीं करता, या बिंदी या ले आई थी। और तम छोरी समझा दे। ए बेटी। मेरी चीजा का सुहाग भाग की हाथ नहीं ला देगी। भागवान है, सुहाग भाग तो है, वो तो मन सुथरा बोल तू, तू इन बिंदी वो तो तू इज्जत भी ना करती बेचारे की, रो तू यही लावा। ए बेटी, ना बोल रहा है। हाँ। ना बोलता बेटी। इज्जत करन के कोन्या। हाँ, देखे शुद्धि हो रे सै। लपना इतनी शुद्धि हो ना, और तो तू इतनी बोले कोन्या मारते। और सारी, सारी बेइज्जती करवा दे तू मेरी, डबल मीनू का है। एक दिन तेरे बाबू ने तो आसा पर ठा लेगी। ये मेरा आँख्या देखण लाग रही मैं, कती जमा तू। इतनी पागल तू बनेगी। ना मारे, ना मारे। ना मारे। ना मारे। तेरे ना संभोंगी मैं। तू ही के तो ऊपर पड़या है। भागवान, और भी किसी का घर में न्यू चल रहा है क्या? तू कर मारे कलेश होवा सारी हाण। ना, फिर चलाऊं क्यों ना? घर चला रही हूँ, मेरे में दम है, सब कम अब तो तू हूँ। तन क्या का बेरा है वो ढंगड़े? न्यू नहीं बेरा ये घर पे आज तक कितना है। पता चलाऊंगा, तू एक भी ना चलन देती। ए, ना बोलना बेटी, ना बोलना। मैं कितनी थापी खाई है तने। छोरी तेरे से पार तार दूंगी, बता दी, सब कम पेटी है, ये और क्या? और बोली रे, अगले घर जाना तने। ए बेटी, इसकी चीज क्यों दिखा कर? बेरा तो सही ना। मैंने क्यों तो कही थी, आड़ै धरी थी, क्या कर रही की आड़ै इस घर पे? निकम्मी, ऐसे ठाकन है। आजा बेटी। भूल गई होंगी माड़ है। आजा बेटी। सही ना की देते छोरी ते। न्यू कहूँ सूं। के कहे? ये बदरे पिए जा तू सारी हाण, तने क्या का ज्ञान सै के ना, छोरी स्याणी होगी। किते लिकड़ ले, ढूंढ ले घर बार छोरी ताई। तो है ढूंढ्या, तो स्याणी सै, मैं तो बौड़ा सूं, घर में मेरी चलती ना, मैं के ढूंढूंगा? ये कचोद मारण का टाइम ना सै बावळे, बाहर क्यूकर जाऊं मैं? घर ना चला रही हो थोड़ा सा, तने क्या का फिकर सै? तो है चला रही है घर ने। तने ना दिखती। ओ काम कर दिया तने तो, बोला गाड़ी तले कुत्ता चाल्या, वा बोला मेरा ताड़ चाल सै, ओ को कुत्ता लिकड़ गया, वा फिर भी चाली। चल। बहुत बोले सै तू। न्यू नी बेरा के होती, के हो जाएगी। ठीक सै। कचोद मत मारा मेरे। देखूंगा, पूछूंगा किसे ने, न्यू सीधा किसका जाऊं, के म्हैस डांगर लेणा सै। हाँ, माणस हो जा तू। आ जा भाई। ठीक सै भाई। ठीक सै, आ कुर्सी ठा ले भाई। जा, इका ताऊ आ गया। मेरा भाई, ये दो घूंट चा तू प्या दे। ले। नको सो। जाडे में कोई नहीं हो, पत्थर सै। आजा सै ठाली आड़े डूम। अरे कति सीळा हो रहा है, तो और भर ले ना। भाई और भर ले। वा ठूठी चली गई। के किमे दिखै सै? भाई को छोरा बता ना तो, बेबे ब्याहण की होगी। अरे जिसी म्हैस दी तन्नै इसे तू मेरे छोरे देखे हुए परचे करेगा। मैं नहीं बतांदा कुछ भी भाई। अरे तू हाँ। छाती पे क्यों चढ़ रही है तू? ले भाई, एक हुक्का ले आऊंगा भर के। मेरा तो कति जात तार ली है, जात के करूं। डरता पूरा दिन घर में बैठा रहूं सूं। बड़ी ही बिना डरतिया तो कुकर शेर की तरियां आओ बाजी। डर भी लागे है। लखा भी डाल है, जणो भेड्डा लखाया करे जो करे। और मत इसका मारे आ जा हूँ। ले भाई, पी ले। ले भाई। अरे। हाँ भाई। तू तो कत्ती कोडा हो लिया, अब घणी दाब राखे है तेरे ऊपर ते। भाई, कलेश सै 24 घंटा का, मैंने सोचू या छोरी ब्याही जा, फेर जी सा आ जाएगा। मार घूंट भाई। लोग स्वाद लेना हमारे घर में। म्हारा तो अरे यू क्या नाश कर दिया है। न्यू को से पत्थर जाडे में। लगाए गए भाई, कत्ते माड़ा है भाई। शर्मा ले कुछ, माड़ी मोटी रह रही हो तो शर्मा ले। भाई, मन्नै कोडा पर नहीं जीण देती भाई। मत चालिया भाई। खाला जी का घर है, ले कोई अनकर पंचायत बना ले है। गलती होगी, माफ करिए। वो आ गया था, इसका मारे आ गया था, रोके दो रे भी। चले जा, मैं के बुला उठ के कर दूंगी। लखाओ सै मेरे कड़िया। अरे कर तो के देगी? रे भगवान है, रे न्यू ना करया कर दे रे। तू इतना सा। मर गया, मर गया, मर गया, मर गया, मर गया, मर गया। अरे मेरा तो तू मारे सै, अरे बकस दे बाहर क्या हम तो। तेरे घर में मन्नै सुनावा है। तू बनन लाग तू सुनवाओ सै, तू किसे दिन का हो ना, न्यू म्हारे घर में कोई फालतू बोल जा। बावली है तू, दिमाग कोन्या, मेरे ऊपर टाडा बाहर का कोई ना उठे, तेरे नल चढ़। चुप हो जा। चुप सूं, चुप सूं। हाँ। वा छोरी क्या सीखेगी? बोले सीखा बाप घर, बरताप घर, 24 घंटे लड़ाई। छोरी तै मन्नै सारा लखन दे राख्या सै, छोरी की चिंता मत करे, जी तू का घर बार ढूंढ ले बस। जिसा तन्नै इसा छोरी दे राख्या है, यू कुर्ता भी पाड़ दिया। अरे राम। देखी रे, वो भाई के हुआ कथी? हाँ भाई। कित जा सै? अरे एक बार सतपाल का घूंट मारे हूँ हुक्का की। उड़ा मत जा, पड़ी नहीं कुतिया है। ब्याही है। बने प्याई पाड़ है। अरे होंगे उड़ा घर, आप बोल देंगे भाई, हुक्का तो जरूर पी पाऊंगा। जा, तू भी लिया स्वाद सै उसके। बासा बुड्ढा लागेगा, मैं तो बाजी रह सूं। अरे सतपाल, ओ सतपाल, मैं तो बैठी है न्यार खा का आड़े पावेगा। और कदे वा कुत्ती ना हो, वो कह था, ओ सतपाल, ए सतपाल हाँ, के है? ए सतपाल सै के? सतपाल, सतपाल, आड़े खाला जी का घर है। आनी बढ़िया, तू भी होक्का पाड़न आया होगा। ए वा कुत्ती की सकदा, कुत्ती ना खा ले मने। मैं न्यू कहूँ सूं, तू चल जा रे ता। अरे क्या बात होगी है? अरे क्या बात? अरे क्या बात होगी है? ए, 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 वो चप्पल ठा लो। ओ तेरा भला हो, न्यू नहीं बताई, या बहुआ कुत्ती है। ओहो हो हो हो, ओहो, मेरे तो धोती भी खुल गई, बड़ी भुंडी बेइज्जती करी। अरे बीरबानी के, या तो कसूत सै भाई, वो आदमी क्यूकर जी रहा था रे। अरे फूक दे न कुआड़ा की तो खुली रहन दे रे। ओहो हो हो हो, न्यू ना बताई, वा बहुआ कुत्ती है। ओह, मैं क्या न बड़ू और इसे बेवकूफ का। के कलकल माच रही, किसका पाछा भाज रही थी? एक दबाया था, दूसरा आ गया। ओहो, उसका पाछा झाड़ू लेके भाज ली तो। भाज क्यों ना ल्यूं? अड़प का दन है। वो पत्थर जाडे में बसे, वो भी होका पाड़न आया था। मारा ताऊ था ओ। और उस संग आया था मैं। तेरा टीटवा दबा दूंगी ना, बोल बाला बढ़ जा भीतर ही। ए पूनम, हाँ फूफा। समझ में ना आंती के कितने क ढब सैं। ए बेटी, तू रोटी दे दे, मैं गुहाण जाऊंगा आज। ठीक सै, मैं ल्याऊं फूफा रोटी। ल्या बेटी। ए बेटी। हाँ फूफा, ल्याऊं रोटी मैं। ले, ल्या दे तो बेटी। आ जाओ, बिजली का बिल घणा आ रहा है, और वो बिल ठीक करवा के आऊंगा बेटी। ओहो हो हो हो। नीचे क्यों बैठा है बाबू? ए बेटी, खाट पे बैठूं तो तेरी माँ न्यू कह दे तो उरे बैठ जा, तो काट दे रहे रोटी, रोटी तो खाट पे बैठ के खा रहे। कोई ना, तू बैठ जा बेटी, बैठ जा। दे आज के करी तेरी माँ ने म्हारी गेल्या, ओ तेरा दादा आ रहा था, ओ ता दिया, ओ तेरा ताऊ ता दिया। ए बेटी, उसकी शिक्षा मत पकड़िए तो नाक बर्बाद हो जाएगा बेटी का। हाँ बाबू, ये तो न्यू कहूं सूं, गुहाण जागा? हटे तू, मैं खाऊं तेरे बाबू तै रोटी। गुहाण जाऊंगा, के करेगी? बता दे। टिक्की बिंदी से पड़ रही सै। अच्छा। लिपस्टिक से पड़ रही है। अच्छा। और सुर्खी तो कती सूखी पड़ी है। ठीक सै, तीन चीज होगी। और जुराब घर की न्यारी और बाहर की न्यारी। ठीक सै। चार पांच जोड़ी ल्याइए। कोना जाडे बाजती, दूजा सुखती नहीं। ठीक सै, और बता दे, चूड़ी चाड़ी, कुछ गुट्ठी, टिक्के बिंदी। चूड़ी चाड़ी तो मैं मिला ल्याऊं हूँ। जूते ल्याइए दो जोड़ी, एक गोबर कूड़े के लिए, एक घर के लिए आइए। एक आण जाण के। हाँ। और किमे टोपा स्कार्फ कोई और बता दे। टोपा लिया तो बहुत बढ़िया बात। देख तू ओढ़ रहा ना, इसे दो ल्याइए। आजकल लोग हैं जिसे ओढ़ सैं। 12 चीज होगी। हाँ। न्यू कर, तू रोटी मैं छक लिया, और तू भीतर ले जा रोटियां ना, और न्यू करे, मैं जा सूं आण के रोटी खाऊंगा। भूलिए ना। ना, कती नहीं भूलूं। अरे, न्यू का लिस्ट बना दे, तो पेन कापी ले आऊं। न्यू कर तू, तू पेन कापी लिया, 12-13 चीज होगी, कदे ना याद रहे। हाँ, पेन कापी ले आऊं। ठीक सै। एक रोटी तो खाए जानता, खा ले। कोई बात ना, इतनी मेर ना है, जिकर तू आज सामान मंगवावा ना, तेरा जरूर सामान ले आऊंगा। रोटी खा के नहीं, मैं वो भी ले आऊंगा। लिया था। हाँ। मैं लिखूं सूं। लिख दे तू, मैं आया एक मोटरसाइकिल का लत्ता मार आऊं। ए छोरी, या पेन कापी दे दे। अरे, कल तन्ने मंगानी हो तो बता दे। ना, मन्ने ना मंगानी, तू मंगा ले अपने। रोटी खाऊं जब कलेश, होक्का पीऊं जब कलेश, भाईचारा धोरै बैठूं जब कलेश, बेटी तै बतलाऊं जब कलेश। देख, आज गुहाणा का डांठा दिया, आज वा प्यार तै बोली, और दिन मेरी इज्जत तारै। आज तो इसने समारे बिना हटूं ना मैं। देखी जाएगी भाई, आज तो मन्ने मरणा मंजूर है, पर लुगाई की आज है ना, के तो बोल्या रेल मर के गया जेल में, के तो सुधर गई और के खत्म हो गया। इसने टाइम तो पहले लिया ही पेन कापी। लिया ही ले। तू लिखेगी कि मैं लिखूं? तू ये लिख ले ना, मैं बताती जाऊंगी। ले, मैं लिखूंगा। आए, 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 आए। फिर, फिर, फिर ना गिर। आए, ना गिरूं, आए, ना गिरूं, आए, ना गिरूं। फिर बोलेगी तू, फिर बोलेगी तू। ना गिरूं, ना बोलूं, ना बोलूं। इज्जत तारेगी माणसां में। ना तारूं, हैं? ना तारूं। ओ, कापी में बोलेगी। हैं? ए, मन्ने मारे। मैं तन्ने टाइम तै पहले गोटा बना दिया। सबका बीरबानी है, सबका बीरबानी। आखिर चढ़ा दी। हाथ जोड़ूं सूं मैं, हाथ जोड़ूं सूं, कदे नहीं बोलूं, कुछ नहीं मंगवाऊं, कुछ नहीं मंगवाऊं मैं तो। ए बेटी, ए बेटी, ए बेटी, ज्ञान कोन्या क्या है? ए बेटी, छुटवा दे। तेरी टूम ठेक लिया। अरे ना मंगवाऊं। तो ना मर्द माणस नहीं मान्या, मैं बिल में बड़ गया। अरे। हैं? तो सुधरी नहीं। अरे छोड़ दे, अरे छोड़ दे, अरे छोड़ दे। माँ, यो काम के हुआ है तू? जब पहले मान ले, हैं? हैं? जब पहले मान जा है तू, अर तो यो के ओए, मेरा बाबू के मारे है इतना? आदमियां की चाल्या करे घर में, लुगाई की चाल्या करे, पर तेरे की तरियां ना चला करे। और छोरी हो रही बेटी, मैं ना चलाऊं, कदे भी अपनी नहीं चलाऊं बेटी। मैं तो गाल में भी लिकड़ूं ना, मेरी टब्बर न्यू कह दे सारी, आए तेरे बाबू, मेरी काकी ताई मन्ने न्यू कह, आए तेरे बाबू की चालै है, अपने बाबू ने चूड़ी पहरा लो, न्यू कह है, न्यू छोड़ दे, मेरी बेटी। आए मन्ने बख्श दे। आज पाछे कदे तेरे आए गए की इज्जत नहीं तारूं मैं। कदे नहीं, मेरी गलती गांठ ला लिए, गांठ ला लिए। ला ली। ला बेटी। या पहले से मार देंदा तो ठीक थी। आए मार मार के डंडा तोड़ दिया। चल बेटी। इबका तो यू तोड़या है, फिर फोड़ा, फोड़ा, तेरा पट्टा चलाऊंगा तने। भगवान, ये बेबे कोई सुनती गिनती हो तो आदमी का इतना निरादर कोई मतना करियो। ओ, देख कितना संभाल ले करी। आज तो यो मन्ने सही दे तो। आज कति चौड़ी छाती होई मेरी, कति आदमी बैठन जोगा हो गई। माँ, एक आधी सामान और रख, तू मात्रा ले आओ। आए बेटी, मन्ने देखी थी, तू देख के गई थी, तन्ने छुटवाई भी कोन्या। छुटवाई, तू छुटवाने के काम करे थी माँ, और तू उदन मार मारे, उदन ना देखे तने। ए बेटी, ए बेटी, मैं बहुत बड़ी भूल करी। ना, मैं एक आधी सामान और लिखूंगी, मन्ने बता दे तू। ना बेटी, बहुत बड़ी भूल करी थी, जब मैं अपने स्वार्थ के लिए तन्ने भी ना बसन दे रही थी, तेरे बाबू ने भी ना बसन दूं थी। ना गया, बेटी, मेरा आँख होगी। खूब तो आए गए की इज्जत करूंगी और खूब बेटी धंधा करूंगी, अपनी बेटी ने सुथरे ढाल रखूंगी, सुथरी शिक्षा दूंगी। हमने भी कहा करते कि माँ की माँ। बेटी की शिक्षा। कोई ना माँ, चल। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने नाटक न्यू काढ़या है। मैं तन्ने कहूँ सारे भाइयां ने, कति जनानियां मत बनियो, घर बसाइयो सुथरी तरिया, पर है ना, मेरे तरिया कोए मत बसाइयो, कति मन्या न्यो तले होकर चालियो, पर एक आधी बापणा आला रूप दिखाइयो, जुकर मन्ने दिखाया। भाई, किसे की बीरबानी राजी हो, तो अगले घरां चल्या जा, अर ना भाई, लत्ते तरवाण कती ना जा। अरे जीजी, मेरे जिसी टिक्के बिंदी आली बन के कोई मत रहियो, जो घर में आए गए की तो इज्जत ना करे, न्यू क्या करे, जो आवे है वो तो भगवान के रूप में एक मेहमान आवे है, भी आए गए की इज्जत करेंगे तो धन में बढ़ोतरी होवेगी, और ना तो न्यू बांगड़ बाजेगा, रोज का कलेश रहेगा। और मैं न्यू कहूँ सारी भाणा ने, अक अपनी माँ की जैसी माँ हो ना, अपनी माँ की शिक्षा कती मत लिया, अपने बाबू की लेवे सारी में। अक मेरे बाबू ने बड़ा सीड़ा करके खाया कती, इसे बढ़िया तरिया, मन्ने अपने बाबू के सारे संस्कार लिए, और आखिर में जाके मेरी माँ चेत दी। मेरा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग गया। और अपनी माँ की सारी डिमांड कॉपी में लिखाने बाबू ने लियो। बे म्हारा बावली रल रही है यार।